ॻोठ बकाकरन जे शाइर गुलाम अली करन जी गज़ल जी चूंड कनि था। हयात मंगरियो ऐं फिदा हुसैन सांत। मींहुं उठा मुल्क मथे मूंखे मिठो थर यादि पियो। हीर थधिड़ी में पे थरखियो सो थूअर मूंखे यादि पियो। कारूं ककरनि जूं कठियूं चौ तरफ़ थियो चोटियो। तॾहिं कलब मुंहिंजे खे को ककर यादि पियो। ताब तजलियूं तेज़ तिखियूं खिवणनि संदियूं खिवंदे ॾिठमि। ताब तजलियूं तेज़ तिखियूं खिवणनि संदे खिवंदे ॾिठमि। तॾहिं कंहिं नेणनि जो निहारण निर्मल नज़र यादि पियो। उभ मथे इंडलठ ॾिठमि सतरंगी सुहिणी सुठी। उभ मथे इंडलठ ॾिठमि सतरंगी सुहिणी सुठी। रंग ॾिसी तंहिंजो मूंखे को बदन बहितर यादि पियो। उल्फत अॻूणी यादि कंदे आगम अखियुनि मां वठो। उल्फत अॻूणी यादि कंदे आगम अखियुनि मां वठो। घिम भरी धरती ॾिसी को मूंखे मंज़र यादि पियो। करन मुंहिंजे कलब ते आयो को रकीब चढ़ी। करन मुंहिंजे कलब ते आयो को करीब चढ़ी। साथ में सुहिणो सदा होसो सॼण यादि पियो। मींहुं उठा मुल्क मथे मूंखे मिठो थर यादि पियो। हीर थधिड़ी में पे थरखियो सो थूहर मूंखे यादि पियो। सो थूहर मूंखे यादि पियो।